राम राम। खड़ा खड़ा बाट के देखै है, ताकी कौन खोलेगा? गाम का सरपंच आवैगा। इस गाम का सरपंच अर सबके मां मैं हूँ। इस बात तै तो अच्छी ढाळ वाकिफ सै। इस बात का बेरा है बोहरा जी मन्नै। आपकी मर्जी के बिना इस गाम में एक पत्ता भी ना हल सकता। पर एक बात कहूँ, आप बुरा ना मानो तो, मंडी के आढ़ती गेल आपने कुछ गलत ना करया? क्यों, के गलत कर दिया? इस तै फालतू और के करोगे माई बाप? 150 आदमी के बीच में कुत्ते की ढाळा पीट्या है आपने वो। वो मेरा आगै जबान लड़ावै था अर मेरे कानां नै ऊंची आवाज सुणना पसंद कोन्या। इस बात का सबनै बेरा है। कम तै कम भगवान तै तो डर जाओ जी, उसकी लाठी में आवाज ना होती। इस गाम का भगवान अर देवता मैं हूँ, मेरी मर्जी तै चालैगा यो गाम, मैं ज्यूकर कहूँगा न्यू ही। अर जो तेरी छोरी है ना, वा इस गाम तै बाहर पढ़ण जा है, मेरे तै बूझी थामनै? इसमें के बूझणी थी जी आपतै? गाम की 70 छोरी जा पढ़ण खातर। उसकी रुचि थी जी पढ़ण में। न्यू बोली, "बाबू, मैं आगे पढ़ना चाहूँ।" इसमें मेरी के गलती है? बाळक पढ़ाणा लिखाणा जरूरी हो ना। गाम की 70 छोरियां खातर मन्नै बस लगवा राखी है अपणे खर्चे तै, अर मेरी परमिशन तै जा हैं वे। अर तेरी छोरी गैल जे काल कोई ऊंच नीच होगी, किसका नाम खराब होगा? इस गाम का इज्जतदार आदमी तो मैं ही हूँ, बात तो मेरे ऊपर आवैगी। गलती होगी बोहरा जी। अच्छा, न्यू बताओ, इस गरीब की कुटिया में क्यूकर आणा होया? मन्नै तो मजबूरी में आणा पड़्या है। गाम के किल्ले तन्नै ठेके नै लेकै बोण नै बहुत चाहिए, उनका कमीशन गाम का सरपंच देणा होगा, अक मन्नै आगे लेणा पड़ेगा? बोहरा जी, इबकी बै ठेका महंगा छूटा था, आपनै आच्छी ढाळा बेरा सै। गुजारा ही मुश्किल चालैगा। वो मन्नै ना बेरा, महंगे हैं अक सस्ते हैं, मन्नै मेरा कमीशन बराबर चाहिए, समझ गया? तेरा चाहे बचो चाहे ना बचो, मन्नै उस चीज तै कोई मतलब कोन्या। तन्नै बेरा ना कितने खर्चे करूँ हूँ, समाज सेवा में मेरे कितने पैसे लाग जाएं, कितना होंगे? फैक्ट्री चल रही है मेरे, ऊपर तै बरसेंगे। थारे बरग्यां धोरै लेके करूँगा वो सब के मैं। बोहरा जी, इब तो गुंजाइश कोन्या। घर में सौ ढाळ के खर्चे हैं, ऊपर छोरी की पढ़ाई लिखाई। पर न्यू है, जब भी मेरी गुंजाइश हो जाएगी ना, मैं आपनै पैसे दे दूंगा, पहुंचा आऊंगा। अर तेरी गुंजाइश ना हुई तो मैं क्या करूंगा? घरां बैठ जाऊंगा? तेरे ताईं 5 दिन का टाइम दूं हूँ। जब 5 दिन में तू मेरा कमीशन घरां लेकर नहीं पहुंचा, तो तेरा यो घर खाली करवा ल्यूंगा, समझ जाइए। ठीक सै, आ जाओ, फिर मैं चाय पाणी। पी रखी चाय पाणी, मन्नै और भी घणे काम है। मैं तो सिर्फ यह बताण आया था, अर आगे तै मन्नै आण खातर मजबूर नहीं होणा चाहिए, समझ गया ना? चलिए। हाथ पां जोड़े तै काम ना चालै बेटे, मेरा कमीशन तो मेरे ताईं देणा पड़ेगा। थारे बरग्यां तै चल रहा है मेरा काम, मन्नै के टोला करणा है। के बात होगी, क्यां तै आ रहे थे ये? तन्नै आच्छी ढाळा बेरा सै, गाम का बड्डा गुंडा आवै तै गाय, इसनै बेरा पाटगी अक गाम के किल्ले मन्नै वादे पे लिए सैं, कमीशन मांगण आया था। मेहनत हम करां, हैं, कमीशन यो खावै, शर्म कोनी आवै के इसनै? तो और कर भी के सकां हां, ये गाम में रहणा सै, जै इसतै रपिये ना पहुंचाए ना, ढोबरे 2 मिनट लागे, घर तै बाहर बगा देगा। क्यों बगा देगा? म्हारा घर यो चलावै है के? बगा देगा? गंदा आदमी है यो, जवाब दे दो इसनै। कई इंसान इसे हो जिनतै जवाब ना दिया करै, वे जिस ढाळ कहैं ना, उस ढाळ मान लिया करै। 1.5 लाख रुपये ले रखे हैं धोरै और साइन कर रखे हैं कागज के ऊपर। इसकै माथे में दे के मारो, सुननी जरूरी है के इतनी? कित तै दे दूं इसके पैसे? तन्नै आच्छी ढाळा बेरा सै अक घर के हालात के सैं, ऊपर तै छोरी की पढ़ाई हो जा सै। मैं तो हाथ बोच लूंगी और थम इसनै नक्की करो बस, मन्नै अच्छा कोनी लागै यो घर नै आवै जब। ओ बावली, 10-20 हजार कोन्या, 1.5 लाख रुपये सैं, अर ब्याज ब्यूज लगा के दो तै ऊपर बण रहे सैं, कित तै देऊं मैं? तो दब के रहांगे के? आच्छी बात करो हो। इब भाग में दब के रहणा है तो दब के रहवांगे, सारा गाम दब के रह सै, हम के में न्यारे चालांगे के? मेरा कहणा यो ही है, जितने भी पीसे हैं दे दो। Our new के कहो था, थारी छोरी बाहर पढ़े है, मेरे तै बिना पूछे क्यां तै भेजी, इस तै पूछांगे। और न्यू बताओ, काजल के बारे में के जिक्रा करे था यो? इसकी बातां पर घणा ध्यान देण की जरूरत ना है, बेहूदा आदमी है, कुछ भी कह दे, मैं अपने आप देख लूंगा, तन्ने भड़क लेने की जरूरत ना है। चिंता तो हो ही जा है। अच्छा, रोटी घाल दे, फिर खेत में जाणा। आ जाओ। मिलण का तो जी बहुत करे है मेरा तेरे तै, पर के करूं, माँ बाबू मिलण ना दे। अर जे कुछ करके माँ बाबू की नजरां तै मैं आ भी गई, तो बोरा के आदमी मेरे पे नजर गड़ाए बैठे हैं, पल पल की खबर राखे हैं, जान तै मार देंगे। पर कुछ भी हो, आज तो मैं तेरे तै मिल के ही रहूंगी। एक बात तो है। तन्ने मेरी फिक्र तो कोनी? क्यों यार, ये बात क्यूकर कह? तन्ने याद ए ना आती, तू कितने दिन में मिलण आया? बेरा ना यार, के हो रहा है, घर तै बाहर निकलने का जी ना करता। फोन में तेरे तै बात कर ल्यूँ हूँ, तेरी फोटो देख के काम चला ल्यूँ। देख के देख टाइम पे इसा जी हो जावे तेरा, मेरी फोटो देखने का भी जी ना करे। ना ना पगली, वो दिन मेरी जिंदगी का आखिरी दिन होगा। प्यार करूँ तेरे तै, टाइम पास थोड़ी कर रहा। प्यार करे अर तन्ने यो के करया? नू भी ना बेरा कितने दिन साथ रह पावांगे, कितने दिन ना। के बेरा कद तन्ने पुलिस आले आकर ले जावें। मन्ने डर डर ना लगता इन चीजां का। बस जिंदगी ने जो मोड़ दे रखा है ना, वो सही है। तन्ने ना लागता, पर मन्ने तो डर लागे है। मेरा तो रोज जी घबरावे है ना। मैं तो डरूं हूँ तन्ने खोण तै। मैं क्यूकर रहूंगी तेरे जाए बाद? जब तक सां ना, खुल के जीवांगे, किसे तै बहमाण की जरूरत कोनी। तो मन्ने मान लिया बहम में ना रहना, पर तन्ने यो काम भी तो ना करना चाहिए था ना। और नहीं तो कम से कम मेरी साइड तो देख लेता। मैं तो तन्ने देख देख के जीण लाग रही हूँ। काजल, इस बात का तन्ने बेरा है, हालातां आगे किसे की ना चल्या करे। जो होना हो ना, वो होकर रहेगा। पर राज, ये हालात भी तो तन्ने खुद बनाए हैं ना। मन्ने ना सोचा था तू कदे नू भी करेगा, पर इब मन्ने डर लागे है एक एक पल का, एक एक मिनट का, एक एक सेकंड का कि मैं तन्ने खो ना दूं। के बताऊं यार मैं, जिंदगी में के चाल रहा है, मेरे कुछ समझ में ना आ रहा। अर डर तो मन्ने भी है यार कि मैं तेरे तै दूर चला ना जाऊं, पर मेरा खुद के ऊपर बस कोनी। पर राज, अगर मेरा बस चाले ना, तो मैं तन्ने कित्ते ना जाण दूं। अरे पगली, मेरी हिम्मत तू ही तो है, अगर तू हिम्मत हार जाएगी तो फिर मेरा क्या होगा? राज, ये बात सोच सोच के तो कदे आंख्यां में पानी ना ल्याया, ना के मेरा जी ना करता तेरे गले लाग के फूट फूट नै रोण नै। बात तो तेरी सही है, पर देख, इतने दिन में मिलण आया हूँ, तो मूड ऑफ नहीं होना चाहिए, ठीक है ना? चल, तेरे कुछ खिला ल्याऊँ। बैठ। इतनी सुथरी आज तलक कोए कोन्या गई दिखाई। गोरा गोरा रंग हूर का, उस पे शान सवाई। चंदन कैसी खुशबू फूटी जब वा स्यामी आई। चढ़ी जवानी। कितनी अनहोनी, कित जा रही है छोरी, बताओ भी की। कॉलेज में जा रही थी, आई कोनी इब्बे। 1.5 घंटा लेट हो रही सै। कितनी बार तेरे तै कह रखी है, उसका ध्यान रख्या कर तू। तो बस ना मिली होगी, छुट गई होगी। और आली सारी छोरी, उसे की बस लिकड़नी थी। टाइम भी लाग जाया करे, एक्स्ट्रा क्लास लाग गई उसकी। मन्नै को स्याणी, दुखी पाओगी एक दिन। इस छोरी के ऊपर थोड़ा कंट्रोल कर ले, देख लिया कर, कड़ै जाओ है, कड़ै आओ है। तो गलत तो चालती कोनी छोरी, आप भी इसी बात करो, विश्वास कोनी के उस पे? मैं न्यू ना कहता गलत चाल सै, पर दिमाग में सौ ढाल की बात सै मेरे। इब इस बात नै छोड़ भी दो, उसकै अक्कल लाग रही है, दोबारा गलती कोनी करे वा। वो छोरे नै इतना जल्दी ना भूल सकती यार। अर जड़े तै मेरा दिमाग काम करे ना, 100 की 100 उससे तै मिलण जा रही है। आप आण दो, मैं आपे पूछ लूंगी उसते। के बूझ लेगी? तेरे बस की कोन्या, मन्नै खींच के राखणी पड़ेगी वा। काजल, काजल, आए कित लगा दी इतनी वार? बोलेगी के मैं? कित थी तू? बाबू, मैं मीना धोरै जा रही थी। झूठ मत बोल काजल, आजकल देखण लाग रहा हूँ, आंख्यां में आंख मिला के इतनी सुथरी ढाल झूठ बोल दे तू। छोरी है तू मेरी, जाणूं तन्नै आच्छी ढाल। काजल, कित जा रही थी? साची साची बता। बोल। राज तै मिलण। हाय, तेरे तै कितनी बै कह रखी सै, उस छोरे तै मतना मिल्या कर। भविष्य है उसका किमे? उसनै एक दिन जेल में जाणा है, फांसी होणी है उसकै। क्यों अपणी जिंदगी बर्बाद करण लाग रही है तू? क्यों बाबू, क्यों ना मिलूं मैं उससे? मैं उससे प्यार करूं, मेरी रूह बसै उसमें, मैं उसके बिना ना रह सकती। अर के बेरा थोड़ी उसने करा वो मर्डर। क्यों प्यार में आंधी हो रही है छोरी तू? सारे सबूत उसके खिलाफ सैं, सरासर दोषी दिखण लाग रहा हो, सजा उसनै होवेगी। बाबू, थमने देख्या थोड़ी है वो, आज ताईं उसते कीड़ी भी ना मरी, माणस क्यूकर मार देगा वो? मन्नै मेरे प्यार पे पूरा भरोसा है, वो न्यू ना कर सकता। तन्नै सिर्फ वो दिखण लाग रहा है। म्हारा प्यार, म्हारा भरोसा जो तेरे ऊपर है, उसनै क्यां तोड़ण लाग रही है? तो बाबू, कित तोड़ूं मैं थारा भरोसा? थमनै पसंद है ना वो छोरा, थम तो बोरा की वजह तै कर रहे हो ये सारी चीज। काजल, तेरी भलाई खातर ही नाटण लाग रही है, मान जा बेटा। जिस आदमी गैल तेरा कदे कोए भविष्य हो ही नहीं सकता बेटा, उस गैल क्यूकर भेज दिया तन्नै? पर बाबू, वो मन्नै अपणे तै फालतू चाहवै है, वो खुद भूखा रह लेगा, पर मन्नै दो रोटी खवा के सुआवेगा हमेशा। मेरी बात तो समझण की कोशिश करो। मैं उसके बिना ना जी सकती बाबू। माँ, माँ, मैं उसके बिना ना जी सकती। हम नहीं चाहते तन्नै, हम प्यार ना करते अपणी बेटी तै। ये 2 दिन का प्यार अर म्हारा 20 साल का, म्हारा घणा है के उसका? तो मैं किते गई थोड़ी हूँ बाबू, मैं थारे धोरै रहण लाग रही, मैं थारी सलाह मांगू। मन्नै बेटा, मन्नै उसके गेला रह लेण दो। तू दुखी पाओगी, मैं नू कहूँ बस। ना। अर काल नै उस बोरा नै बेरा पाटगी ना, म्हारा जीणा हराम कर देगा। तन्नै आच्छी ढाल बेरा सै, उसके कितने दबवार सैं, बूझता रहे हमेशा तेरे बारे में भी। तो मैं जीणा छोड़ दूं के? अपणे आप कै फांसी लगा लूं? के कर लूं मैं? तू मत छोड़, जीणा तो मैं छोड़ दूं, मैं मर जाऊं किमे खा पी के, जब तेरै अक्कल लागेगी। के बोलण किसी बात कर रहे हो बाबू? और के कहूं मैं, मजबूर इतना हो रहा सूं, मेरी बात तू मानती नहीं। बस। बाबू! जिस आदमी की खुद की जिंदगी ना बस रही, वो तेरे गैल क्यूकर घर बसावेगा? न्यू तेरै अक्कल लाग गई को। बाबू! बाबू! तू क्यों ना समझती मेरी लाडो? बाबू, मैं मानूं, मैं उससे प्यार करूं, लेकिन मैं थारे बिना भी नहीं जी सकती। मैं मान गई थारी बात, मैं ना मिलूं उससे, पर तुम अपने आप का कुछ मत करो। देख बेटा, मैं तन्नै मजबूर ना करता, पर के करूं बेटी, ना तेरी जिंदगी खराब कर सकता, ना अपनी। सारी ढाल की देखणी पड़े है। बाबू, मैं भी तो मजबूर हूँ। एक तरफ मेरे माँ बाप हैं, जिनने मैं पाली पोसी, मेरे ते दुनियादारी सिखाई। अरे एक तरफ, एक तरफ मेरा प्यार है बाबू। भूल जा बेटी उस प्यार ने। अगर हम तने जिंदा देखने हैं ना, तो आज के बाद उसका नाम अपने मुंह पर नहीं ल्याओगी। बाबू, तू मरण की बात मत करिए बस। माँ, तू बाबू ने समझा ले, मैं आज के बाद उसका नाम कदे नहीं ल्याऊं बाबू, मैं कुछ नहीं कहूँ। बेटी, मजबूर हाँ हम भी। वो बहुत गंदा आदमी है, हमने गाम में भी नहीं रहण देगा। जब समझा रहे हैं तो समझ जा लाडो। मधु, मैं तन्ने 2 दिन तै देखण लाग रहा हूँ, तू क्या की टेंशन में खो रही है? मेरा टेंशन न्यू हो रही है राज, वो जो चैरिटी फंड चलावै था उस दिन, उसने पुलिस क्यों पकड़ कर लेके गई है? इतना बढ़िया काम करा वो तो। राज ने बोरा का भाई का खून कर राख्या है। राज खूनी है, खूनी की जगह कित होया करे? जेल में। खूनी? उसने देख के तो ना लागदा वो किसी का खून भी कर सके है। इतना बढ़िया इंसान है वो तो। तेरी नजर में बढ़िया इंसान है, असल लाइफ में बहुत घटिया इंसान सै वो। अच्छा, इसा के कर दिया उसने? बोरा का भाई का ब्याह था, उड़े मंडप में पहुंच गया, वो छोरे ने ठा के भाजण लाग गया। जब वे बोरा और बोरा के भाई की हाथापाई हुई, उसे हाथापाई में राज ने उसका खून कर दिया, ज्यां तो जेल में है। उसने देख के लागता तो कोनी अक वो किसी का खून कर सके है, बात जरूर कुछ और होगी। मधु, तू औरां की टेंशन क्यों लेण लाग रही है? तू अपने बारे में सोच ना, अपने ब्याह की तैयारी कर। ठीक है, जाऊं मैं। ले भाई, फिर सो गई। दीदी, चाय पी लो। उठ लो दीदी। भाई, थोड़ी देर में उठूं, तू आड़े धर दे चा ने। 10 बार तो कह गया तेरे ताई उठ ले, उठ ले, इसी कौन सी नींद होगी? ठीक सै, ले आड़े कुर्सी पर धर के जाऊं, पी लियो फिर, हैं? ठीक। राज ने फांसी? इसने तो खून ना करया। यो तो खूनी कोनी, इसने फांसी किस तरह देऊं? यो खूनी कोनी, यो खूनी ना है। के हो गया रविंद्र भाई, किसने फांसी? राज खूनी ना है, इस ताई तो बेफालतू की फांसी होने लग रही है। के हो गया रविंद्र भाई? कुछ ना बेबे, कोई बात ना है। ना, राज के बारे में कुछ कहो था ना। ना, किमे ना कहंदा मैं। तू कहण लाग रहा है, वो खूनी कोनी, उसने फांसी में होण लाग रही है। के बात है, मेरे बात बता एक बार। कोई बात कोनी बेबे, तू आराम से जा पी। ना, जो भी बात मेरे ते बता। के बेरा आपां किसी बेकसूर इंसान ने फांसी होण तो बचा ल्यां, सजा होण तो बचा ल्यां, तन्ने कुछ बेरा है? यो बच सके है? हाँ, अगर इसने खून नहीं करया तो बचावांगे इसने। दीदी, बहुत गहरी बात है। राज तो बहुत नेक इंसान है। अरे, इसके दुश्मन हैं जो इसने फंसाण लाग रहे हैं। के मतलब? मतलब यो है दीदी, यो खून किसने करया है, मन्ने मेरी आंख्यां देख्या है। फिर के करूं, मेरे धोरै सबूत ना है। कोई बात ना रविंद्र भाई, तू चिंता ना कर। अने मेरे तो इतनी बड़ी बात बता दी ना, या ए बहुत मेरे खातर। इब्बे चल, एक अधूरा काम पूरा कर। कुछ कदे अपने पर हो जाओ। कुछ ना होवे, डरे ना तू। चलो तो आ जाओ। चुप बैठे काम ना चाले। बता कड़े जा रही छोरी? ना बोरा जी, आपके जरूर कोई गलतफहमी हुई है। छोरी तो सीधी कॉलेज ते घर ने अर घर ते कॉलेज में, एंड बैंड ते चालती ही कोन्या। मेरे गलतफहमी हो रही है, मन्ने सारा बेरा है। वो छोरे के प्रोग्राम में जा रहे थे ना, जो चैरिटी फंड चला रहा है, वो न्यू जाणै है फांसी ते पहले मैं किमे समाज सेवा कर दूं, ताकि लोग मन्ने अच्छा कह दें। लेकिन न्यू करे तो अच्छा ना बण्या जा। उसने जो काम कर रखा है ना, वो तो इतिहास में दर्ज हो गया। बोरा जी, आपने आच्छी ढाला बेरा है। छोरी उसते प्यार करे है, बाकी मन्ने समझा दी थी वा। अरे, एक हत्यारे तो प्यार, यो कौन सा प्यार हो गया भाई? हत्यारे आदमी तो दुनिया बच के चाल रहा है, और तम उसके मैं बड़ण ने हो रहे हो। ना बोरा जी, कोई भीतरले में ना बड़ता। अर मन्ने छोरी समझा दी थी, अपनी सूं भी दे दी थी। आज पाछे वो छोरे ते मिल को। तू चाहवे है के तू भी उसकी गेल गेल जेल में चाकी पीसे? तो चाहता हो तो मैं यो काम भी करवा दूंगा, इतनी तो जान पहचान सै। बोरा जी, इतना जुल्म क्यों करो? होगी गलती छोरी ते, आगे तो मैं गारंटी दूं, इसी गलती दोबारा ना हो। भूंडू, बार बार गलती करण लाग रहा है तू। अर मैं इसा आदमी हूँ, दूसरी गलती करण का मौका नहीं दिया करूँ। तेरी किस्मत बढ़िया है, तन्ने इतने मौके मिलण लाग रहे। बेरा है बोरा जी, सारी चीजां का बेरा सै। अर आप तो माई बाप सो, आपके कहे में ना चालांगे तो जीणा कोन्या के? बेरा तो तन्ने सारा है, पर अमल ना कर रहा तू। तेरी छोरी नै राह में ठुआ दूंगा अर इसा कांड करवा दूंगा, ना तेरी छोरी मुंह दिखाण जोगी रहोगी, ना तू। अर ब्याह की तो तू भूल जाइए, कोई ब्याह करेगा उससे। बोरा जी, ले दे के गरीब आदमी धोरै छोरी इज्जत होया करै। ओ इज्जत नै थम देखते तो कोन्या, इज्जत तो थारी रोडां पे खिंडती हांडै है, अर थम घरां बड़े बैठे हो। बोरा जी, इब होगी भूल छोरी तै। इब आप देख, माफ करोगे, चाहे कोई भी सजा दे दो, मन्नै सारी मंजूर होगी। बस पहली अर आखिरी गलती समझ लो। अरे थारे ताईं सजा द्यूं तो भी के सजा द्यूं? लोग मन्नै थूकेंगे, न्यू कहेंगे, "बोरा जी, कम तै कम लेवल का आदमी तो देख लेता।" मन्नै शर्म आवै थारे बरगे गरीब आदमियां ताईं सजा देण में। लेकिन जै तू मेरी बात नहीं मानेगा ना भूंडू, फिर मैं मजबूर हो जाऊंगा, फिर मन्नै एक्शन लेणा पड़ेगा। देख। ना, ना जी। सारी बात मानूंगा, जो भी आप कहोगे सारी। पर बस मेरी छोरी ने क्या मांगा? अरे एक बात और बताऊं तन्नै, तन्नै आगे इस छोरी का ब्याह भी करणा है, उसमें तन्नै पीसे की जरूरत भी पड़ेगी। बेरा है कि ना? गाम में तन्नै कोई अठन्नी देणिया सै नहीं, मेरे धोरै आणा तन्नै आखर में। तो देख ले तू की ढाल करेगा। कर्जा तेरे पर पहला भी बहुत हो रहा है। मन्नै कहते तेरे अड़ाई, अक मन्नै इब चाहिए। क्या है तेरे? चल तू मेरी बात मानै, मेरा कह नहीं मोड़ै, मेरे कहते काम आ जाए खेत क्यार में। लेकिन न्यू अगर मेरी बातां नै आला टेली करेगा ना, तो मेरा छोह उठ जाएगा भूंडू, मेरा बड़ा जल्दी छोह उठै। ना बोरा जी, आगे तै इसा कुछ ना हो। पक्का ना? पक्का। तो आगे तै अगर मेरी बात पै अमल नहीं करया अर मेरे कहे तै बाहर चाले, तो भाई भूंडू मैं भूल जाऊंगा, थम गरीब आदमी सो और मैं थारी मदद करया करता। जिसी थारी मदद करी है ना, उसा ए थमनै रगड़ भी दूंगा। मन्नै अगली योजना में इलेक्शन में खड़े होणा है। लोग मेरे स्यामी जबान लड़ाण लाग गए, तो थोड़ी पॉलिटिकल पावर चाहिए मन्नै, समझ गया ना? तो इब के करूं, तन्नै छोड़ूं, सजा द्यूं तन्नै? आपके चरणां में पड़्या हूँ, कुछ भी कर लो। छोरी नै अच्छी ढाल बैठा के समझा दी, अर जै तेरे तै ना समझे ना, तो फिर मैं मेरे बंद्यां नै भेजूं, वे समझा देंगे। लेकिन उनका तरीका थोड़ा अलग ढाल का है। ना बोरा जी, छोरी कै अक्कल लगा दी मन्नै, धमकाई है वा, आगे तै ना करे इसा, अर फिर भी जै इसा करेगी, तो बेशक मेरी नाड़ तार दियो, मेरे मुंह तै आह भी ना लिकड़ेगी। इसा दिन आणा क्यों दे तू, मन्नै तेरी नाड़ तारणी पड़े। वो दिन आण तै पहले संभल जाइए। अर तेरी घर आली नै भी समझा दिए, छोरी पर थोड़ा कंट्रोल करो, आपे तै बाहर हो रही है। जवानी है ना, संभलती कोन्या, लेकिन जवानी नै संभालनी कोन्या। दीदी, वो रहा राज, देख, पटड़ियां पै सै। राज! भाई। रविंद्र? हाँ भाई। ठीक सै के? मैं तो बस ठीक हूँ यार। क्यों झूठ बोलना है? एक बात बता, जो गुनाह तन्नै करया कोनी, क्यों उसकी सजा भुगतण लाग रहा है? तू बता ना सारां नै कि तू बेकसूर है। कौन कह मैं बेकसूर हूँ? जो सबूत थे और जो डेड बॉडी थी, वे के झूठी थी? राज भाई, तन्नै सिर्फ आधा सच का बेरा है, पूरा सच मैं जाणू हूँ। मानू हूँ कि तेरे हाथ थोड़ी बहुत चोट लागी थी उसकै, फिर मरया ना था वो। के बोलण लाग रहा है रविंद्र? मन्नै उसकी अधमरी हालत कर दी थी पीट पीट के, अर मन्नै न्यू लाग्गै है वो जद मर गया था। अर हाँ, मन्नै इस चीज का कोई अफसोस कोनी, क्योंकि उनने कांड इसे कर रखे थे यार। भाई, वो कोनी मरा था उस टाइम, मान ले मेरी बात। खैर छोड़ सारी बातां नै, ये कौन है? या मेरी दीदी है, ये मैं इन्हीं घरां काम करूँ हूँ, अर एडवोकेट है या, तन्नै बचावैगी या। हाँ राज, मैं नी चाहती किसे भी बेकसूर नै कोई भी सजा मिलै। असली गुनहगार सरेआम हांडण लाग रहे हैं अर तेरे बरगे शरीफ इंसान। ठीक कोनी, तू बता ना मन्नै जो जो बात हुई थी, सारी बात बता। मैं जाऊंगी कोर्ट में, मैं सारी अपील करूंगी तेरे खातर। मैडम जी, कोई फायदा कोनी, कत्ल मेरे हाथ तै हो रहा है अर उसकी सजा मैं भुगतण लाग रहा हूँ। राज, तेरे हाथी कोनी रहा कत्ल। देख राज, तू खुद के बारे में ना सोच, लेकिन काजल के बारे में सोच। वा बेचारी दिन रात तेरी बाट देखी जा है इस आस में कि काल सब ठीक होगा, पर वो काल आंदा कोनी। मैं ज्यादा हाथ जोड़ के तेरे ते रिक्वेस्ट करूंगी, जो भी बात है ना, प्लीज मेरे ते बता दे। अर गवाह मैं बनूंगा, अदालत में मैं गवाही दूंगा कि तू बेकसूर है। मान मेरी बात राज। मैं दोबारा रीओपन करवाऊंगी तेरा केस। ठीक है। अच्छा। चलो। मधु जी, इन बातां का कोई फायदा कोनी। बस ये बात सोच सोच के अपणे जी नै ही दुखी कर सकां हम। काजल, मैं तेरी सारी बात समझूं, पर तू न्यू बता, तू खुद चाहेगी एक बेकसूर इंसान फांसी के फंदे पर चढ़ जा? मैं ना चाहती, पर मेरे चाहण ना चाहण तै होवैगा के? यो कानून है, इस कानून नै आज तक किसे भी गुनाहगार तै सजा नहीं दी है, हमेशा हर बेगुनाह फंस्या है। देख काजल, अगर गुनहगार तै सजा नहीं दी है ना, तो मैं न्यू चाहूंगी बेगुनाह तै भी सजा ना मिले। मैं ज्यादा तेरे धोरै आई हूँ, तू मन्नै सारी सच्चाई बता, किस तरह के होया था अर क्यों होया था? एक टाइम था जब मैं अर राज एक दूसरे नै बहुत प्यार करया करते, अर वो मेरे पे अपणी जान दिया करता। म्हारी सारी तैयारी हो गई थी, ब्याह के मंडप तक पहुंच गए थे हम, पर फिर शायद भगवान नै मंजूर नहीं था। एक मोड़ आया। बोरा जी, उनने सब तबाह कर दिया। कुछ नहीं बचा फिर मेरी जिंदगी में सिवाय पछतावे के। अर आज देख, मैं पछतावा करण लाग रही हूँ। बोरा जी कौन? बोरा जी, यो वो इंसान है जो किसी नै भी खरीद सकै है। पैसा है ना इस धोरै, कठपुतली की ढाळ अपनी आंगलियां पे नचा सकै है। अर आज मन्नै मेरे चेहरे तै नफरत है, क्योंकि यो ही चेहरा है जो बोरा के भाई नै पसंद आया था। फिर उन्नै सोची, मेरा ब्याह राज गेल्यां ना करके बोरा के भाई गेल्यां हो जा, अर उनने एक साजिश रची। उस साजिश में उन दोनों की हाथापाई हुई अर बोरा के भाई का मर्डर हो गया। तू चिंता ना करे काजल, आगे की सारी सच्चाई मन्नै बेरा है। सच का कोई फायदा कोनी मधु जी। बोरा धोरै पैसा है, पावर है, और तो और सारे गाम की जुबान अपनी मुट्ठी में कर रहा है। कोई कुछ ना बोल सकता उसके खिलाफ। काजल, इब चाहे बोरा कुछ भी कर ले, लेकिन सच के है, वो मैं लेके आऊंगी सबके सामने। अर इब मेरी जिंदगी का एक ए मकसद रह गया बस, राज तै बेगुनाह साबित करना, और वो मैं करके रहूंगी। उसनै फांसी कोनी होवे, चिंता ना कर तू। आज का पाणी का ओसरा है, इब सांझ नै पाणी चला देवां खेतां में। हाँ, हाँ, पाणी पात तो देणा पड़ेगा भाई, फसल करणी है तो। फिर कर्जा भी तारणा है तन्नै, इतना कर्जा हो रहा है। तो सहज सहज करके तार दूंगा जी। म्हारा कुंडू, या छोरी कौन लेकर के गई थारे घर तै? या तो मन्नै अपने गाम की भी ना लागती। काजल बेटी कोई दोस्त होगी, मिलण आई होगी। मिलण? अर दूसरे गाम तै? ना ना कुंडू, तू कुछ ना कुछ छुपा रहा है मेरे तै। तू नीचे नीचे कोई प्लानिंग तो ना कर रहा मन्नै फंसावण की? किसी बात कर रहे हो बोरा जी? पाणी में रह के कोई मगरमच्छ तै बैर थोड़ी लिया करे। आजकल के टेम का बेरा कोन्या, जड़ै बैठे हैं ना, उसे की जड़ काटे हैं। भलाई का जमाना कोन्या रह्या। मन्नै किमे न किमे दाल में काला लागे है कुंडू। अर जै इस बात में थोड़ी सी भी सच्चाई पागी, तेरा सब किमे बर्बाद कर दूंगा। तू मन्नै जाणै है ना? बोरा जी, आपकै खामखा बहम हो रहा सै। उसके गैल पढ़ती होगी, मैं काम आई होगी। अर आप तै बैर लेके मन्नै जीणा कोन्या के? भूंडू, दोस्ती तो ठीक सै, दोस्त तो कॉलेज में भी तो मिल्या जा सकै है। या घरां के करण आई? दोस्त तो म्हारे भी घणे हैं, अर हम तो किसे के घर ताईं ना जाते, बाहर मिल ल्यां बस। आपकी अर म्हारी तो और बात सै जी, अर बाळकां की और। तो पढ़ाई पढ़ोई की बात होगी, ज्यांतै आई होगी। एक बात बताऊं भूंडू, तेरी छोरी हो ली है घणी आवारा, अर जे टेम तै संभाल लेगा ना, तो फायदे में रहोगा, ना तो फेर सब किमे लूट लेगा ना, फेर पछताए तो कुछ ना होगा। संभाल के तो राख राखी है बोरा जी, बाकी छोरी धोरै बूझ के बता दूंगा मैं आपनै, क्यांतै आई थी। मन्नै लागै है तेरा कंट्रोल सै कोन्या छोरी पे। छोरी हाथां म्ह तै लिकड़ती जाण लाग रही है। हाँ, तू समझा देगा, समझा देगा करण लाग रहा है। देख लिए, मैं तो तन्नै आगे की सोच के बताऊं हूँ। मेरा तो के सै, थारे घर की इज्जत उड़ेगी, थारा नाम खराब होगा, मन्नै के करना है? ना, ऐसा कुछ ना हो, बाकी मैं कर लूंगा बात। ठीक सै, वा तेरी मर्जी, तन्नै तेरी इज्जत बचाणी है, खंडाणी है। अच्छा, मैं न्यू कहूँ था, 2-1000 रुपया की और जरूरत पड़ रही है। अरे कितने की लेगा? तेरे ऊपर कर्जा कितना हो रहा है, बेरा है के? 2 लाख तो ऊपर जा लिया है। अर तेरी औकात कोन्या 50,000 कर्जा तारण की, कड़े तारेगा, सोची है कि ना कदे? इब आप देखो जी आगे पाछे, आप धोरै ना मांगूंगा तो किस धोरै मांगूंगा? मोटर खराब हो रही है खेत में, वा ठीक करवाणी सै ज्यांतै ही। बात इसी है भूंडू, ये मेरी भी पीसे देण की लिमिट खत्म होती जा रही है, क्योंकि मैं ना चाहता कि तेरे तै इतना कर्जा दूं, तन्नै फेर कोई मेरे तै किल्ला कल्ला देणा पड़े। तन्नै भी तो बाळकां तै खाण खातर दाणे तो उगाणे हैं। ना बोरा जी, इसी नौबत थोड़ी आण दूंगा, एक एक रुपया तारूंगा आपका। अरे तार देगा तो बढ़िया है, तेरी जमीन जायदाद बची रहेगी। ना तो मेरा तो के सै, 150 किल्ले ले राखे हैं, एक किल्ला और जुड़ जाएगा, और कोई भाई माळ में ले लेगा, हैं? हाँ, ध्यान तै। जवाब दे मन्नै, सुन्ना ना खड़ा होए। के करया तन्नै यो मेरी गेला? यो ही प्यार था के तेरा? मन्नै जो कुछ करया, मधु जी के कहणे पे करया। थारे तै तो के सफाई लूं, सफाई तो अपणे तै ली जाया करे। अर थमनै तो एक दिन आके मेरी धीर बंधा दी थी, बेबे रोवे ना, मैं इंसाफ दिलाऊंगी उसनै। यो इंसाफ दिलाया तन्नै? काजल, जिसा तू सोचण लाग रही है, इसा कुछ कोनी। बात समझण की कोशिश कर, यो करणा जरूरी था। गलत? अरे शर्म कर, सात फेरे लिए हैं तन्नै इसकी गेला, ब्याह कर लिया तन्नै इस गेला। अरे इब भी मैं गलत सोचूं, तू तो बोल ले कुछ। काजल, तू नू तो सोच, यो ब्याह करया क्यों हमनै? क्यों करया है? क्यों करया करे ब्याह? बता। मैं तन्नै इसतै कदे भी अलग ना कर सकती। कर तो दे मधु, तन्नै मेरे गेला यो नू क्यों करया? क्यों करया? मन्नै कदे तेरा गलत करया था? मन्नै तेरे तै कुछ गलत बोला था? मन्नै उस दिन भी तेरे आगे रो रो के नू कही, मैं राज के बिना ना जी सकती, मेरे तै राज नै मत छीनो, पर तन्नै राज छीन लिया। काजल, इसे राज नै तेरी झोली में घालण खातर मन्नै अपणे गले में मंगलसूत्र घाल्या है। समझण की कोशिश कर तू। अगर यो मंगलसूत्र तेरे गले में होंदा, तो के तू बचा लेंदी इसनै फांसी की सजा होण तै? नहीं। मन्नै रो रो के नू कही, राज नै मेरे तै मत छीनो, मत छीनो। तेरी नजरां में यो काम आम है, लेकिन मेरी नजरां में वकालत के हिसाब तै मन्नै यो काम करया है। अर राज ताईं बचाण खातर यो काम करणा बहुत जरूरी था। राज तेरा था, है अर तेरा ही रहेगा। चलो, मेरे को कोर्ट में भी जाणा है। ठीक सै। ध्यान रखिए अपणा, हैं? बोरा जी, आपनै एक बात का बेरा पाट्या? के? वा छोरी जो म्हारे घर नै देखी थी आपनै, मधु। अच्छा, वा उस दिन गई थी थारे घर तै लिकड़ के? हाँ। हाँ, के हो गया? वा तो वकील लिकड़ी। और राज गैल ब्याह कर लिया उसने। हाँ? हाँ। राज गैल ब्याह कर लिया? पक्का इसके पीछे उस लड़की की कोई ना कोई बड़ी साजिश हो सके है। मन्ने डाउट तो उसे दिन हो गया था। मखा या दूसरे गाम की छोरी अर थारे घरां के करे? बोरा जी, मेरे ऊपर आज तन्ने या बात बता के वा बात पक्की कर दी। बोरा जी, मेरे ऊपर खामखा शक कर रहे हो, इसमें मेरा कोई हाथ कोन्या है। अर जब मेरा हाथ होए तो आपने थोड़ी बताऊं मैं। तेरी गलती इतनी है कोन्या, वा तेरी छोरी धोरै आया करती मिलण। बस, इब तो मन्ने एक काम करना पड़ेगा, या छोरी बीच में तै हटाणी पड़ेगी, ना तो बेरा कोनी के का के करवा देगी। मेरा सारा बना बनाया प्लान ना चौपट करवा देगी। वो तो इब आप देखो जी। वो तो मैं देख ल्यूंगा। तन्ने मेरे ताईं इतनी बात बता दी, या ए बहुत सै। एक मिनट। हाँ भाई कालू। हाँ भाई साहब। मैं एक फोटो भेजूं हूँ तेरे धोरै। अर वा अपणे पड़ोसी गाम की छोरी, तिगड़ाणे की। दो जणे और ले जा तेरे साथ, अर गाड्डी ले जा, अपणी गाड्डी खड़ी है घेर में, उन्ने गाड्डी में घेर ल्याओ। अर जब तक मकर करे, कुछ भी करे ना, बिल्कुल ना सुणनी उसकी। थम गाड्डी में घेर कर अड़ै बणी में पहुंचो। ठीक है भाई। मैं उड़ै पाऊंगा अपणे पुराणे ठिकाणे पे। ठीक है भाई। हाँ, जल्दी करके। ठीक है। बोरा जी, के मैं गलत तो नहीं करोगे आप? अरे कुछ ना करूं कुंडू, इब मैं जाऊं, मैं जल्दी में हूं थोड़ा। तू घणी फड़फड़ावे थी, इब तेरी फड़फड़ाहट मेट दूंगा। तू कितनी ए कोशिश कर लिए, उसने बचा नहीं सकती, उसने तो फांसी टूटना है। अर तू दो दिन वकील का कोर्स कर कर अपना आप ने जज मान रही है। तन्ने किताबां में वकालत करी है, मन्ने तो असली जिंदगी में वकालत कर राखी है। बोरा, चाहे तू किम्मे भी कर ले इब, तेरे पाप का घड़ा भर लिया है, इब तन्ने सजा होण तै कोई ना बचा सकता। मैडम, जिंदा रहेगी जद्दे तो बचाओगी किसे ने, तन्ने कौन बचाओगा, या बता। झूठ ज्यादा दिन ना चाल्या करे, सच का आगे एक दिन घुटने टेक के दिया करे। असल में तो झूठ के है साथ। डिम्पल है, असल गलती तो इसने उस छोरे तै ब्याह करके कर दी। इसने न्यू नहीं बेरा था के अब वो तो दो चार दिन का है, फेर उसकी तो कहानी खत्म है। अर तुमने जानती कोन्या, दूसरे गाम की रहेगी ना। मेरे गाम में आके आंड आंड का बूझ ले, बोरा किसा का आदमी है। तू नू बता, उसकी कहानी तू कद खत्म करण लग गया था? आज तक तेरे पर खत्म ना हुई, और तेरी कहानी मैं खत्म करूंगी। अरे तू के खत्म करेगी? इब तेरी कहानी तो मैं खत्म कर दूंगा, और वो तो आप चले जाएगा। कर दूं के डिम्पल इसका काम? छोड़ मन्ने। छोड़। ओए, तू बीच में ना हो। मन्ने बेरा है तेरी जान किस चिड़िया में है। माफ कर दे राज, राज माफ कर दे। मैं तेरे भी मार हांड लिया, हमने कानून सजा देगा। ये भी छोड़ दो। आगे ले। काजल, तन्ने यो के करया? राज, मन्ने कुछ ना करा, जो करा है, ऊपर आले ने करा है। अर सही कहा करे, जोड़ी ऊपर आला बनाया करे। मन्ने कितनी कोशिश करी कि मैं तेरी हो जाऊं, तू मेरा हो जावे, हम एक दूसरे के हो जावे, पर देख, हम एक दूसरे के नहीं हो पाए, राज। मैं कुछ ना होने दूं तेरे। चल, हॉस्पिटल में चल। ये बहुत देर होगी राज, इस जन्म में तो नहीं, पर अगले जन्म में मैं तन्ने अपना जरूर बनाऊंगी। ख्याल राखियो अपना। मधु, मैं इसने तेरे भरोसे छोड़ के जाऊं। काजल। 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 काजल।